सजी संगत के अस्सलाम वालेकुम। हक मौजूद जी सिंध। दोस्तों, पाकिस्तान की सियासत तमामु ॾुखी सियासत आहे। उनखे सम्झण जे लाइ तमामु घणी ज़हानत खपे, पर ॾिठो वञे त पाकिस्तान जी सियासत में कुझु अहिड़ा नाला बि आहिनि जिन सियासत खे इबादत सम्झी सियासत कई आहे। अहिड़ी हिकु सियासी शख़्सियत जंहिं पंहिंजी ज़िंदगीअ में सियासत खे इबादत सम्झियो, उहा शख़्सियत खोड़ा शहर सां तालको गंबट ज़िलो खैरपुर मीरस। सां तालुक़ु रखंदड़ हुई। सियासी दुनिया में उन शख़्सियत खे मियां मोहम्मद उस्मान उजन फ़कीर जे नाले सां सुञातो वञे थो। मियां साईं हाणे ताज़ो ई असां खां विछड़ी वियो आहे। असां दुआगो आहियूं त अलाह तबारक व तआला खेसि जन्नतुल फिरदौस में जॻह नसीब करे। मियां साईं पंहिंजी सियासत जी शुरूआति 1958 ईस्वी खां कई ऐं पाण शुरूअ खां वठी पाकिस्तान पीपल्स पार्टीअ सां वाबस्ता रहिया। पीपल्स पार्टी ई संदसि लाइ पहिरीं ऐं आख़िरी पार्टी हुई। हुन कॾहिं बि उन पार्टीअ खे छॾण त छा, पर पार्टीअ जे कंहिं मुख़ालिफ़ उमेदवार जी हिमायत करण लाइ बि न सोचियो हुयो। पाण एमआरडीअ जा असीर बि हुया, एमआरडीअ में क़ैदी बि रहिया हुआ। उन अज़ीम शख़्सियत खे भेटा पेश करण जे लाइ मूं हीअ नंढड़ी कोशिशि कई आहे, जंहिं मुतालिक़ मूं ही जॾहिं कालम लिखियो हुयो त हिकु ॿिनि अख़बारुनि उन कालम खे कवरेज ॾिनी हुई ऐं ख़ुसूसन सिंध स्टार जे दिसंबर जनवरी वारे शुमारे में कवरेज ॾियण जे लाइ सिंध स्टार जे चीफ एडिटर साईं मसरूर चांडियो ऐं मैनेजिंग एडिटर साईं हाकिम अली लगाई साहब जन जो निहायत ई थोरातो आहियां, जिन मुंहिंजी हिन लेख खे पंहिंजे माहिवार रिसाले सिंध स्टार जी सूंहं बणायो। दोस्तो, अवां हिन कलम खे पढ़ी पंहिंजी राय जो इज़हार ॾींदा त अवां दोस्तनि जा बि थोरा थींदा ऐं हिन शख़्सियत जे किरदार खां वाक़ुफ़ु थींदा त अवां जी महिरबानी थींदी। सिंध सलामत, साथ सलामत।